नारन सीता रोड में पब्लिक लाइब्रेरी न मिलण खिलाफ शहरन फुलजी ताईं पैदल लॉन्ग मार्च कियो आहे। उन हवाले सां ॾिसूं था अज़हर मेमण जी ही रिपोर्ट। जी नाज़रीन, जी असां मौजूद आहियूं हींअर असां सीता टाउन कमेटी बस जिते सीता सजाइण फोरम ऐं स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन वेलफेयर तरफ़ां जेको आहे पब्लिक लाइब्रेरी न मिलण खिलाफ़ सीता रोड खां फुलजी ताईं पैदल लॉन्ग मार्च कयो वियो आहे। अचो त अॻवाननि सां मिलूं तो पंहिंजा मिराटी सां वीचार कीअं पिया वञनि। सीता रोड सिरजान फार्म तरफ़ां सती रैली 6 महीननि खां गुज़रियल ही असांजो 7 महीनो आहे त असांखे शाहज़ादान तरफ़ां काई बि क़िस्म जो रिस्पॉन्स न मिलियो आहे। ऐं तव्हां ॾिसी सघो था त कोरोना जे करे तइलीम तमामु निहायत ई बर्बाद थी चुकी आहे। उन करे असां चाहियूं था त असांखे लाइब्रेरी ॾिनी वञे त जीअं असां पंहिंजो मुस्तक़बिल संवारियूं ऐं अॻिते वधूं ऐं सिंध खे अॻिते कयूं ऐं सिंध खे अॻिते कंदासीं त पूरो मुल्क अॻिते ईंदो। जीअं त मुसलसिल 7 महीननि खां असांजी जदोजहद हले पई, अॼु असीं सीता रोड खां फुलजी माने सहाफ़त ताईं पैदल मार्च करे रहिया आहियूं ऐं असां उन्हनि हुकुमरान खे ॿुधाइणु चाहियूं था त असांजा जेके हौसला आहिनि उहे केटू जबल चोटी जीअं ऊचा आहिनि। अवां बिना देर जे जल्द सीता रोड लाइब्रेरी लाइ टेंडर पास कयो जीअं सीता रोड जे शागिर्दनि जी बेचैनी दूर थिए। असांजो मसइलो जेको आहे उहो आहे सीता रोड खे सरकारी पब्लिक लाइब्रेरी ॾियो। असां हुकुमराननि खां इहा घुर था कयूं त सीता रोड खे पब्लिक लाइब्रेरी ॾियो, छो त सॼी दुनिया जे अंदरि जिते बि लाइब्रेरियूं आहिनि उतां जा माण्हू, उतां जा शागिर्द, उतां जो अवाम पंहिंजे चंड सां ऐं मरीख़ सां ॻाल्हियूं पियो करे, उहो आसमाननि सां ॻाल्हियूं पियो करे। बदकिस्मती सां असांखे हुकुमरान जेके लॻा आहिनि उन्हनि सॼी सिंध जी तालीम जी तबाही करे छॾी आहे। नवां इदारा त ठहियो पर पुराणा जेके इदारा आहिनि उन्हनि खे तबाह कयो आहे। असां घुर था करियूं, सीता संजणार फोरम SDO इहो घुर थो करे त सीता रोड खे पब्लिक लाइब्रेरी ॾेई सीता रोड जे बाशऊर माण्हुनि जी जेकी आहे सा ओजाग ऐं निंड उहा ख़तमु कई वञे। असां दोस्तनि सां जेतिरो मुंहिंजी तबियत सही कोन, मां जेतिरो हैदराबाद खां कई आहियां मां सिर्फ़ु इन लाइ त मूंखे इहो अहसासु आहे किताब छा थींदो आहे। सीता सड़जरहार फोरम पारां जेको हीअ रैली 7 महीननि खां हले पई थी, हिकिड़ो एहतिजाजी रैली, मूंखे हैरानगी आहे त हुकुमरान खे शायदि दिलचस्पी न आहे, छो जो सिंध जो आम शऊरी ऐं किताब पढ़ी अॻिते ईंदो त हुन खां हक़ घुरंदो। असांजा माण्हू चवंदा त इस्पतालुनि लाइ, रोड रस्तनि लाइ एहतिजाज थिया, हाणे रैली निकिरे थी, लाइब्रेरी लाइ। मां चवां थो त जॾहिं असांजो माण्हू किताब पढ़ंदो त हुनखे हक़ वठण जो हिकिड़ो तमीज़ सिखंदो। मां त चवंदुसि किताब हिकिड़ी वॾी बहितरीन शइ आहे ऐं हींअर हालत इहा आहे शहर मां गुज़री आया आहियूं त शायदि असांजा माण्हू में ख़ुशि रहण में त उते गप चिकड़ जेका किने नाली जी गंदगी उहा सॼे रोड ते तिरकंदा आहियूं। शायदि असांजो माण्हू सिंधी इन में रहणु पसंदि करे थो। स्टूडेंट डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन ऐं सजन फॉरम तरफ़ां असांखे 7 महीनो आहे रैली खे, पर हिनमहिल ताईं असांखे को बि रिस्पॉन्स न आहे मिलियो। असांखे मजबूर कयो वियो आहे त असां जीअं लॉन्ग मार्च हिनमहिल मजबूरी तौरु निकिता आहियूं। असांखे हिनमहिल ताईं को बि जवाबु न आहे मिलियो। असांखे जल्द खां जल्द पब्लिक लाइब्रेरी ॾिनी वञे। ऑर्गेनाइजेशन जे तरफ़ां असां 7 महीननि खां मुसलसिल रैलियूं कढियूंसीं पर असांखे को रिस्पॉन्स न मिलियो। पर असां हिनमहिल सीता रोड खां फुलजी तरफ़ लॉन्ग मार्च करे रहिया आहियूं, तंहिंजे करे जल्द खां जल्द असांखे लाइब्रेरी ॾिनी वञे। को पैदल मार्च आहे उहो सीता रोड खां वठी फुलजी ताईं आहे ऐं 7 महीना थी विया आहिनि हिन असांजे फोरम खे, ताकी असांखे लाइब्रेरी मिले। इन जे लाइ असांजो एहतिजाज आहे ताकी नौजवान खे जी तालीम थींदी त असांजो नौजवान पढ़ंदो लिखंदो ऐं हिन लाइब्रेरी में घणो फ़ाइदो वठंदो। लाइब्रेरी असांजी हिकु टी अखि आहे जंहिंसां इंसान पंहिंजी ज़िंदगी जा माशी जेके बि मसइला आहिनि इन लाइब्रेरी में जा इल्मु खां ई असां हासिलु कंदासीं। उनजे करे असांखे असांजो एहतिजाज इहो आहे त असांखे लाइब्रेरी ॾिनी वञे। सीता रोड जे सभिनी सहाफ़ियुनि दोस्तनि जो इंतिहाई थोराइतो आहियां जीअं त सीता सर्जणार फोरम ऐं स्टूडेंट डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन जे तरफ़ां गुज़िरियल 7 महीननि खां सीता रोड जे पब्लिक लाइब्रेरी जे लाइ असांजी जदोजहद थी रही आहे। उन सिलसिले में असां सीता रोड किरपनाथन शाह प्यारो स्टेशन, फुलजी स्टेशन ऐं दादू में बि एहतिजाज करे चुका आहियूं, पर हिन वक़्त ताईं ऐवाननि में अघूर पियल निंड हुकुमराननि जे कन ते जूं बि नथी चुरे।